लाइव वीडियो में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, जेन जेन ला बात करना है, हमन आ गे हन, मतलब मैं आ गे हूँ लाइव। तो संगवारी हो, जल्दी से जल्दी लाइव आओ, जेन जेन ला बात करना है। तो संगी, पकड़ तो। रीनू कौशिक जुड़ गए, हेलो भैया। और अदिति वर्मा, हाय, राधे राधे। तो जय जोहार बहन हो अदिति और रीनू बहन, बहुत बहुत स्वागत है आप मन के। जुड़ो बहनी, जुड़ो, जल्दी जल्दी जुड़ो लाइव में। संगी, आना। खेलत हे? चलो, चलो छत में चलो, चल बेटा छत में जाबो। तो संगवारी हो, आज हमन ह छत में चलत हन, तो आप मन ह भी हमर साथ छत में आना। चला दादू, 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 देख के आओ पानी, आराम से, आराम से। हाँ, छत के दर्शन करवात हन संगवारी हो। संतोषी साहू, जय जोहार भैया, जय जोहार बहन। संतोषी बहन बताओ। और संगवारी हो, क्या गजब के मौसम है भाई। ये मोबाइल काबर दे रही जीते हा? अरे, मोला लूट के ले इस बाह में धरे। अरे, नाटक भी मत करी, मैं बता दूं। चला। संगवारी हो, दो बार टोर चुके हैं मोर बेटवा, 1500-1500 के नुकसान हो चुके हैं मोला। 3000 फंसा। 3000 फंस गए मोला। ऋतिक तारम, क्या सब्जी है दी, बता दे बहन। बहन ला बता दे। हाँ, भिंडी बनाहूँ संगवारी हो। भिंडी बनने वाला है भैया। और दोपहर को हमन खा रहे, मतलब सुबह खा रहे हमन ह बरबट्टी आलू। बरबट्टी आलू बड़ी। दादू गिर जाएगा। संतोषी साहू, और सब बढ़िया भैया? सब बढ़िया बहन। आप मन बताओ, कौन कौन ह नानचुक में इसने अपन छत में जाके इसने पानी खेले हो? देखो, ये दादू ला हमर घर, है ना जी? गिर जाबे, दौड़ मत, दौड़ मत, होशियारी मत मार। इधर आ जा, इधर स्लिप हो जाएगा, इधर आ। अब ए दे तुम्हर दीदी मौसम के, ए दे, ईटा ला टोटरी संगवारी हो तुम्हर दीदी, ए दे, ए दे, चघत रहिस में। तुम्हर दीदी हा मौसम के मजा लेवत, मौसम के, है नी जी? बता कैसे लगत हे? एक नंबर। और हमर गांव संगवारी हो, चारों ओर देख सकते हो आप लोग, पूरा पहाड़े पहाड़। पहाड़े पहाड़। इतिक मौसम दिखा जी। और एती देखो, घनघोर काला घटा। एकदम तबाही दिखे। हमर गांव में संगवारी हो, चारों मुड़ा मतलब पहाड़ है। बीच में छोटे से गांव होते हैं। हाँ। ममता साहू बोलत हे, राधे राधे भैया भाभी, राधे राधे बहन। आओ ममता बहन, चलाओ, हमर गांव के नजारा देखना है तो कैसे जी? ब्यूटीफुल छोटू सा गांव। अउ एखर ज्यादा अच्छा तो संगवारी मैं कथों पहाड़ी इलाका रहत होही जहाँ, जैसे झारखंड में है पहाड़। संगवारी हो, वो वाली जगह हो जाता। एक क्वेश्चन आप मन से मैं करत हूँ कि कौन कौन ह फुटू खा चुके हो अभी? हाँ, हम नहीं खाए। है नहीं जी? भुड़ू, भुड़ू फुटू, भुड़ू फुटू कौन कौन खा चुके हो? जो कि अब बहुत कम। नीतू बहन, बहुत बहुत स्वागत है आपके। नीतू बहन, बहुत बहुत। दादू गिर जाएगा, अभी गिर गया था ना, इसलिए बोल रहा हूँ बेटा, नाटक नहीं करने का। तो संगवारी हो, देख लो हमर घर दादू, ऐ मुँह में मत ले बेटा। गोठिया जी, गोठिया धर। संगवारी हो, जल्दी जल्दी कमेंट करो। कहाँ कहाँ से जुड़े हो? ए बेटा, मत करना रे, गिर जा। गिर तो जाबे बेटा, तो जो बता दूँ तोला तो समझ नहीं आता ये बात यार, बार बार यार। तो जल्दी जल्दी कमेंट करो संगवारी हो, कहाँ कहाँ से जुड़े हो आप मन। कमेंट करथो ना तो अच्छा लगथे, मतलब कंटिन्यू बात होत रहिथे संगवारी हो तो मस्त लगथे। तोरे अगोरा म बेरा पहागे ओ, है नी? तो संगवारी हो, कैसे लगिस हमर गाना? तोरे अगोरा म बेरा पहागे ओ। एला कौन कंप्लीट करही गाना? मोला तो बताओ, फिर मैं गाता हूँ आगे ला। का कहते जी? बाबू कितना साल के है? बाबू अभी 3 साल के होने वाला है संगवारी हो, 13 जुलाई के ही तो खैर 3 साल कंप्लीट हो चुकी। बड़ा बेरा करी संगी। तुमन कौन गांव के हरो जी? हमन हरन खैरागढ़ जिला से, और खैरागढ़ जिला से 14 किलोमीटर दूर है संगवारी हो हमर गांव हा, पहाड़ी इलाका। कैसे जी? हाँ। पहाड़ी आप मन ला दिखते होही। अभी संगवारी हो पहाड़ हा ना पूरा तोपा गे, काबर बड़े बड़े घर बरोबर, मतलब पहाड़ बरोबर घर बन गे था। डबल मंजिल के घर। हाँ। तो संतोषी साहू, मैं तो दुर्ग से हूँ भाभी बोलत हे। बहुत बहुत स्वागत है बहन, आप मन ह दुर्ग से जुड़े हो ता अच्छा लगथे भाई, बहुत दूर दूर से जुड़थो आप मन ह। कैसे जी? चल, कोनो का सेटअप होथन का? चल। कैसन करिया दिखत हन, लेकिन ए बदली कारण का? आईफोन में करिया दिखथे। हैं? आईफोन में करिया ही दिखथे। आईफोन मतलब करिया रथे? एकदम ओरिजिनल। अच्छा, गांव के नाम बताना कहते। गांव के नाम है जी बाकल सर्रा। बाकल सर्रा नाम है भाई, बाकल सर्रा। और ये देख सकते हो कितना बादल छाए संगवारी हो, देखो। फिर भी आप मन से बात करे बर ना। घनघोर करिया है। फिर भी हम आप मन से बात करे बर करिया करिया आदमी मन गोठियाए बर आ गए हैं, है ना जी? हाँ, मीनाक्षी, मैं डोंगरगांव से हूँ दीदी। हमारे पास है, विनोद सोनिया का सॉन्ग अच्छा है कहा। हाँ, जबरदस्त, अभी ट्रेंडिंग आने वाला है। फिर रील बनाना संग में, रील, जबरदस्त रील। कैसे जी? हाँ। पूरा एक नंबर में लाना उनकर सॉन्ग ला, विनोद भाई मन के सॉन्ग ला, ठीक है संगवारी हो? मया दुलार और सपोर्ट करो। हाँ, मया दुलार और सपोर्ट फुल फुल चाहिए संगवारी हो। घर कोई बात नहीं, घरेच के बात है। कैसे? ये हमार भाई के यार जबरदस्त मजा आ जाथे भाई। कुछ नहीं हो, घरेच के बात है रे, ऐसे बोलते हैं हमारे भाई। नीतू दिलीप यादव, भैया मोर बर्थडे हरे आज। अरे बाप रे बाप, बोल दे जी नीतू बहन ला। हैप्पी बर्थडे नीतू तो बहन, आपका जन्मदिन के बहुत बहुत बधाई नीतू बहन, और आप हमेशा ना तरक्की करते रहो, आगे बढ़ते रहो, है ना, हमर मन के आशीर्वाद है आप ला। कैसे जी? हाँ। हाँ, हमेशा तरक्की करो बहन, नीतू बहन। और केक वेक काट डरहू नहीं तो थोड़ा से भेजवा दू दादू के मम्मी, दादू के पापा और दादू डाले वो दे। वो दे। तीनों झन भेजवा देबे नीतू बहन। कुछ बोलना चाहते हैं दादू? हैप्पी बर्थडे बोल दे, बोल दे बेटा, हैप्पी बर्थडे बोल दे ना। कुछ तो बोल दे। कुछ नहीं बोलूँगा, बोलत हे संगवारी हो। Thank you भैया, भाभी नीतू यादव कहत हे। धन्यवाद। धन्यवाद। Welcome, welcome. हमन धन्यवाद नहीं, हमन welcome बोल। You welcome बोलेंगे। Welcome, welcome. वहाँ दे खरगोश। देखिए, खरगोश आ गया कांदी खाने के लिए। ऐसा बच्चा किसी ने देखा है जो कांदी खाता? सच में खा रहा है, उसको छोड़। कट जाएगा जीभ। अबे कर बेटा, सब हमन हागे ही। कांदी वांदी मन ला खावत हे संगवारी हो। लइका मन इतना बदमाश रथे नहीं, छोटे में पूछो मत। ओ, छुई है, छुई। लेकिन बदली करथे ना संगवारी हो, तो मोला ओतेक अच्छा नहीं लगे। मतलब पानी गिरथे तो मस्त लगथे, लेकिन बदलिहा मौसम पता नहीं ना, ज़्यादा अच्छा नहीं लगे। संतोषी साहू, बहुत समय से वेट कर रहे हैं, कहत हे। का चीज के वेट करत रहे हो बहन? बहुत समय से वेट करत रहे। कुसुम यादव, आप मन के वीडियो बहुत अच्छा लगथे दीदी। धन्यवाद बहन, जो हमर वीडियो में आप वीडियो ला तुमन बोलथो, अच्छा लगत, अच्छा लगत के नहीं, अब हमर वीडियो नहीं, 1000 पार नहीं होत हे अभी। हाँ, हमर ब्लॉग वीडियो है, तो हमर ब्लॉग वीडियो बढ़ाओ ना जी तुमन जी। ऋतिक तारम, दादू का नाम क्या है? तो दादू के नाम अन्वित कोष्टी। अन्वित कोष्टी नाम है, अन्वित कोष्टी। नीतू दिलीप यादव, भैया आज होली कपड़ा पहने। अरे यार, अरे भाई। कितना बोलथों जी, मत पहने कर, मत पहने कर, पर ये माने नहीं। मोला पसंद हे कपड़ा, बहुत अच्छा लगथे मोला। अउ एला ना रंग, मतलब दू चार ठन रंग वाले संगवारी पसंद आथे, ओखर सेती नहीं पहनथे। संगवारी हो, का हे? भाभी भैया, मैं आथों ना काम धाम ले नहीं। सुनो ना, रुक ना जी, रुक ना। संगवारी, मैं काम धाम ले आथों नहीं थके मांदे, त मोला जे सामने में दिख गे नहीं, वही ला चल ढकेल से नहीं पहन लेथों मैं। हाँ, एकदम। प्रेम पटेल, जय जोहार भैया। मतलब नीतू दिलीप यादव, मैं देखथों अउ लाइक भी करथों भैया। धन्यवाद बहन, जो हमर वीडियो ला आप देखथो और लाइक करथो। कौन बोलत हे? नीतू दिलीप यादव। अच्छा, हाँ। लेकिन आज तक तो नहीं आए बहन लाइक। हाँ। कमेंट, आज ना कमेंट करके बताहू, कैसे जी? हाँ। कमेंट आना जी, कमेंट। यूट्यूब में कमेंट आना चाहिए कि। हैप्पी होली भैया, कहथे ऋतिक तारा। वाह, वाह, वाह। अभी होली कहाँ आगे भैया? धन्यवाद बहन, धन्यवाद। हाथ जोड़ के आप ला धन्यवाद। कैसे जी? मैं आप मन ला लाइव दिखा, सब सेल्फी खींचन संगवारी इसे। ओ तरफ लगे दिखा दे जी, थोड़ा संगी। दिखा दे। संगी, अपने तरफ स्कूल तरफ दिखा दे। हाँ। मारी दे बाहर। स्कूल तरफ नजारा। चलो संगवारी हो, मैं है ना अपन गांव, हमर घर है ना, सरकारी स्कूल के सामने में है संगवारी हो। तो आप मन ला ना हमन अपन गांव के सरकारी स्कूल दिखाबो, लेकिन पेड़ है तो शायद अच्छा से ना दिख पाही। इधर ते हैं दिखा। तो संगवारी हो, ये देख लो, ये दे ऊपर से कैसे लगत हे हमर गांव के ह रोड हरे, ये दे दिखत हे, ये दे जावत हे दे साइकिल में, है नहीं, ये दे संगवारी, ये दे। और ये तरफ देख लंबा ऐसे, है नहीं, जबरदस्त। देखो, देखो। बाबा, ओको दिखाओ। हाँ, ये इसको दिखाओ। हाँ, ये संगवारी हो, दादू बोलत हे कि वाईफाई जो लगे, ओला दिखाओ ऐसे करके। वो आप बनो। हाँ, वाईफाई लगे हे संगवारी हो। ये दे हमर घर अपलोडिंग करे बर बहुत दिक्कत होत रहिस हे संगवारी हो, तुहर मन कर ना वीडियो ना नहीं पहुँचती, तेखर बर ना हमन ह ना लगाए हन। कैसे जी? तो ममता साहू, रोशन साहू को जानते हो क्या भैया? रोशन साहू कौन है जी? बहन, हमन तो नहीं जाना रोशन साहू ला। प्रेमू पटेल, कहाँ खाना पीना बनाओ भाभी का, खाना पीना बनाओ भाभी का। पायल साहू, कहाँ से भाभी? कहाँ से? सब हमन खैरागढ़ जिला से। रविशंकर साहू, हाय रविशंकर। नीतू दिलीप यादव, छोटे हे का भैया आप मन के गाँव? हाव, मतलब इस लाइन से है। दादू, रुक, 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 रुक। कोई आहे का जी? तो संगवारी हो, हमर गांव ह एकदम ऐसे एक छोर वाले हे, मतलब ये छोला पकड़ के जाबे नहीं संगी, चलाना, ये छोला पकड़ के जाबे नहीं संगी, तो वो छोर में खत्म हो जैसे, मतलब गोल वाला नहीं है, ऐसे सीधा ले है, है ना जी? तो संगवारी हो, हमन नीचे आवत हन, नीचे खसे ते आवत हन, काबर कि हमर घर दादू ह एक जगह नहीं रुके। अब सोचो, हमन हा इतना यहाँ करके नहीं, आप मन बर कॉमेडी वीडियो बनाथन, कैसे जी? तो फुल सपोर्ट करे करो संगवारी हो, फुल सपोर्ट। कैसे करके वीडियो बनाथन नहीं, तेला हमन जानत हन। चला जी। नेटवर्क के प्रॉब्लम अलग है, फिर बच्चा ला रखते हुए बनाए ला पड़थे संगवारी। दादू, अब देखो बाहर, बाहर पर निकल के संगवारी हो दादू। पायल साहू, बाबू के का नाम है? बाबू के अनवित गोष्ठी। ओकरो नाम से एक ठो चैनल है संगवारी हो, जाके आप मन अगर लइका के खेले कूदे अगर आप मन ला अच्छा लगत होही तो अनवित गोष्ठी ब्लॉग्स करके ओकरो नाम से चैनल है, वहाँ जाके आप मन देख सकते हो। कैसे जी? अगर आप मन ला लइका लोग के एक्टिविटी पसंद होही त ओमे डालथो मैं दादू के एक्टिविटी ला। पायल साहू, हाँ, बॉस, बॉस, स्वागत है भाई। राजू प्रजापति, हाय भैया भाभी, तो बहुत बहुत स्वागत राजू भाई। और सब जुड़ते जाओ संगवारी। टीवी चालू करके दे देना। आता है? नहीं तो इन्हों मत देना, टीवी चालू करना। वही चालू फिर पड़ जाए जाना। हाँ, टीवी नहीं, टीवी, टीवी। चल जा बेटा, मम्मी चालू करेगी। रूपा से जी ब्लॉग से जुड़ गए हैं, तो रूपा बहन बहुत बहुत स्वागत है आपके। राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़। भूमिका साहू, जय जोहार दीदी भैया, तो जय जोहार भूमिका बहन। और कुमकुम यादव भी जुड़ चुके हैं। दीदी तोर मइके कौन गाँव हरे? तो दीदी, तोर दीदी के मइके हरे बिलासपुर हरे संगवारी हो। बड़े कोनी ना जी, छोटे कोनी? संगी बड़े कोनी, छोटे कोनी? बड़े कोनी, बड़े कोनी में संगवारी हो, तोर दीदी के मइके हा। हाँ, बड़े कोनी हरे। सोनम रामटेके, आप लोग का वीडियो बहुत अच्छा लगता है भैया, मैं रोज देखती हूँ आप लोग का वीडियो को। त शॉर्ट ला देखथस संगवारी, शॉर्ट ला देखथस बहन कि लॉन्ग ला देखथस, एला बताबे ते ह। प्रेमू पटेल, का सब्जी बनाबे भाभी बोलत हे, का सब्जी बनाबे जी बता दे। भिंडी बनाही भाई, भिंडी। पचभोंगरा कथे, सतभोंगरा कथे जी छत्तीसगढ़ी में। पचभोंगरा। देख के काट के बता तो। रूपा सीजी ब्लॉग, भैया आप मन के वॉच टाइम पूरा हो गया कि नहीं भैया? तो हो चुके हैं बहन, वॉच टाइम कंप्लीट हो चुके हैं। फिर भी हमन हा आप मन से बात करने से करके ना लाइव आथन हमन। तो संगवारी हो देख लो, हमर घर मोर धर्म पत्नी हा का लाए हे संगवारी हो, ये दे भिंडी काटे बर आ गे हे। आवाज हमन ला पता चल जाही कि भिंडी ला छत्तीसगढ़ी में का बोलथे, सतभोंगरा बोलथे कि पचभोंगरा बोलथे। तो देखथन आज, दिखा जी कितना लाइव दिखाऊं आप मन ला। हाँ, लाइव दिखाई आज, हाँ। और का बता, आप लोग कभी कभी जतमई घटरानी गए हो कि नहीं? पचभोंगरा सब्जी संगवारी हो, पचभोंगरा, ठीक है। तो आज के बाद पता चल गए है कि भिंडी ला छत्तीसगढ़ी में पचभोंगरा सब्जी बोलते हैं। रूपा बहन अभी तुरंत गे सब तुरंत देख के आ गए हमार कॉमेडी वीडियो ला। तो बहुत बहुत धन्यवाद बहन कि आप मन इसने मया दुलार सपोर्ट करत रहो। पायल साहू, बाय। अरे कितना जल्दी जात हस बहन पायल, पायल बहन रुक ना, कितना जल्दी जात हस? इतना जल्दी मत जा बहन। कुमकुम यादव, भैया मोला दीदी के आवाज अच्छा लगथे। अब मोर आवाज अच्छा नहीं लगे? हैं? कुमकुम बहन, मोर आवाज अच्छा नहीं लगे का? ठीक है भाई, मैं चुप हो जाता हूँ भाई। नीतू दिलीप यादव, रमकलिया किथे का भैया भिंडी ला? हाव, पचभोंगरा भी कथे संगवारी हो। प्रेमू पटेल, आप मन कौन गांव के हरो भाई? तो हमन खैरागढ़ जिला से 14 किलोमीटर दूर बांकासरा गांव से। रूपा सीजी ब्लॉग्स, मोर वॉच टाइम पूरा नहीं हो हे भैया, मैं बहुत परेशान हूँ भैया। तो अच्छा अच्छा वीडियो बनाओ संगवारी हो, और लॉन्ग वीडियो बना, लॉन्ग वीडियो में वॉच टाइम होथे, और लाइव आए करो अगर सब्सक्राइबर हो चुके हो आपके 500, 1000 पर तक। पायल साहू, ठीक है भाई, पायल साहू नहीं जाओ, नहीं जाओ। रूपा सीजी ब्लॉग्स, भैया आप मन देवांगन हरो का? रूपा सीजी ब्लॉग्स, तो देवांगन के अंतर्गत आथन संगवारी हो, ओबीसी में हमू मन आथन, लेकिन बेटी लेन देन और रोटी पानी नहीं चले हमर, है ना जी। रूपा सीजी ब्लॉग्स, भैया कुमकुम यादव, आप मन के आवाज़ भी अच्छा लगथे, तो धन्यवाद बहन, बहुत बहुत धन्यवाद। उषा भारती हमर रील ना शेयर करे हे। कुमकुम यादव, आप मन के आवाज़ भी अच्छा लगथे। तो संगवारी हो, अउ कुछ क्वेश्चन हे आप मन के तो बताओ। अउ संगवारी हो, एक चीज़ अउ, हाँ, कि हमर साड़ी कलेक्शन वाला वीडियो हो, एडिटिंग हो चुके हे, तो कल जब 12 बजे ही संगवारी हो, तो जाके खूब मया दुलार दुहू, ठीक है संगवारी हो, हमर साड़ी कलेक्शन वाला वीडियो डलने वाला है, है ना जी? किशोरी, किशोरी पता है, तो किशोरी बहन बहुत बहुत स्वागत है। रूपा सीजी ब्लॉग्स, तो भिलाई कब आहू भैया घूमे बर बोलत हे, तो बहुत जल्दी आबो रूपा बहन, हमन। नीतू दिलीप यादव, सूखा बनाबे भिंडी ल, मोर बर्थडे में आबे त सब्जी लाबे रात में भाभी मोर बर कहात हव। जरूर आबो बहन। कैसे जी? हाँ, आप बुला डरो, हमन आ गेन। अउ भुंजिया सब्जी। हाँ बेटा। चालू कर दो। जुलाई में संगवारी हो, बहुत झन के बर्थडे पड़थे। बहुत झन मन के ना जुलाई के। इधर बेटा, इधर है। हो गया चालू? टीवी चालू करे। टीवी चालू करे। चालू नहीं हुआ है। तो बोला तो एक अंदर से जी, टीवी बस दबान थोड़ा होता है। सीपीयू दबावे तब तो। दब गए हैं, सब हो गया है, बस चालू करना है। मैं भी डेली ब्लॉग डालता हूँ भैया। हाँ, डेली ब्लॉग डाल, डेली ब्लॉग डाल, मेहनत करो। मेहनत के सिवाय कुछ नहीं संगवारी हो, हर चीज़ में मेहनत है। मेहनत मतलब मेहनत। मोला भी सपोर्ट करो भैया। हाँ, फुल सपोर्ट है रूपा बहन, फुल सपोर्ट है, कोई दिक्कत नहीं है। संगवारी हो, जितना झन भी जुड़े हो, जाके रूपा बहन के भी वीडियो ला देखो, है ना। मया दुलार दो संगवारी हो, रूपा बहन लगा लो। 29 झन जुड़े हो संगवारी हो, जाके 32 झन हो गए हो, जाके सब। अरे मत बंद कर, चालू करना, फिर कैसे होगा? बार बार वही कर रहा है आप, चालू होने देना उसको। आए महीना में मोर घर के 17 झन के बर्थडे है भाई। अरे बाप रे बाप, 17 झन के बर्थडे आने वाला है, कहाथे नीतू दिलीप। तो संगवारी हो, बने रहो, बने रहो ना, जाहू मत। ठीक है संगवारी हो। नीतू दिलीप यादव। तो संगवारी हो, कौन कौन लग, अच्छा, कोई रिएक्शन नहीं दो तुमन हा? हमर साड़ी कलेक्शन वाला वीडियो आने वाला कि बताओ ते में। कल तो 12 बजे डल जी। तो आप सबो झन जाके ना मया दुलार जरूर। कुमकुम यादव, बाय भैया। नंदिनी, बाय बहन। रूपा सीजी ब्लॉग, भैया आप मन कोन गांव के हरो? तो रूपा बहन, हमन ह खैरागढ़ जिला से 14 किलोमीटर दूर बांकलसर गांव है, वहां से हन हमन ह। कुमकुम यादव, बाय भैया दीदी, बाय बाय बाय। कुमकुम बहन, कैसे जल्दी जावत हस? रुक नहीं जाते थोड़ा से? 7 बजे हमन बंद कर देथन, कैसे जी? ए दे कुमकुम बाय कहि दे। बाय का? बाय कुमकुम बहन, ए दे मैं ह भिंडी के भी सब्जी काटत कल जब फिर से 6 बजे आहू बहन, ठीक है? कल जब फिर से 6 बजे आहू। कुमकुम, बाय भैया एंड दीदी, बाय बाय बाय। अरे वो कब के पानी भराए रे, चल चल, टीवी चालू हो गया, चला चला चल, चालू करता हूँ, छोड़ो उसको, छोड़ो बेटा, वो कब के भरा जी पानी। संगवारी हो, दादू की वजह से नहीं। भैया भिलाई आहू त मोला बताओ भैया, मिले बर आहूँ मैं। ओके बहन, जरूर बताबो, जरूर। रूपा बहन, जरूर बताबो, हमन ह लाइव आके एक दिन हमन सूचना दे देबो, अगर जेन जन मिलना रही तो आप मन आके मिल लो हमन से। एक नंबर है, चलो देखो चुपचाप। कल डालही नीतू बहन, कल जो 12 बजे। चल दूर हट के देखो बच्चा, दूर हट के। चलो, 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 चलो। कढ़ाई कलेक्शन की वीडियो ह कल डाल दिही, आप मन 12 बजे देख सकते हो, 12 बजे से, है ना जी? साड़ी कलेक्शन ला डालहूँ कि दाई घर गे रहेन तेला, माँ घर गे रहेन तेला देख डालहूँ। तो संगवारी हो, कल हमन ह साड़ी कलेक्शन डालबो, ठीक है? तो आप मन ना साड़ी कलेक्शन जाके देखना, ठीक है संगवारी हो? अउ कल जाके कल जो है ना 1000 करहूँ संगवारी हो, किसे जी व्यू ला, ताकि ट्रेंडिंग में आ जाओ भागे हमार वीडियो ह, ठीक है संगवारी हो? आप मन फुल सपोर्ट करहू। कमेंट करहू, मैं हा रिप्लाई करबे भाई। हाँ, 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 मैं तो सबके रिप्लाई देता हूँ भाई, सबके रिप्लाई देता हूँ मैं हा। जैसे भी कमेंट करथो ना तुमन, सबके रिप्लाई देता हूँ मैं हा। हंसी वाले करथो, हंसी देता हूँ, जैसे लिख के कुछ देता हूँ ना, तो लिख के भी मैं करता हूँ मैं हा। ऐसे नहीं हो कि कमेंट के जवाब नहीं दो, ऐसा वाला बात नहीं रहे। मैं कमेंट, हर झन के कमेंट के जवाब देता हूँ। नीतू यादव, हाँ, देखना, ओकर बाद कमेंट करना, मैं जरूर आप मन के कमेंट के रिप्लाई करहूँ मैं हा। दिव्या साहू, हाय भैया दिव्या साहू, बहुत बहुत स्वागत है दिव्या बहन आपन के हमारे लाइव वीडियो में। तो ठीक है संगवारी हो, आज के लिए बस इतना रहिसे हमर, कल फिर जुड़बो आप मन ह। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।